भतखोज, जहां रविंद्र भाई जामुल के मूल निवासी, जेकर मृतक आज एक प्लांट में हो गए हे अउ मृतक भाई ला मुआवजा दिलाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार आंदोलन करत हवय। मोर हिसाब से 7 घंटा लगभग हो गए हवे। अउ बात करथन हमर बड़े भैया, क्रांति सेना के बड़े पदाधिकारी, दुरुग जिला के बड़े पदाधिकारी मन हमर बीच हवे, त बात करथन मृतक भाई ला मुआवजा कतना के मांग करत हवे अउ मृतक भाई के मृत्यु कैसे होइस ये कंपनी में, ये बात हमन आज बड़े भैया मन से करथन। जागेश्वर भैया, आप मन ला जोहार, छत्तीसगढ़ न्यूज़ में स्वागत है। आपके न्यूज़ चैनल के बहुत बहुत स्वागत, और आप ला जो देखने वाला है ओकर मन के भी स्वागत। तो ये न्यूज़ में आप मन ला बताहू कि यहाँ के कंपनी में भाई मृतक होए हे, वो कैसे टाइप में होइस हे, और मृतक भाई के कतना के मुआवजा के मांग हे? मृतक भाई ह यहाँ रोजाना जैसे काम करे ल आइस हे, और रोजाना जैसे काम करे ल आइस हे तो यहाँ पे ओवरहेड क्रेन के मेंटेनेंस के काम चलत हे। ये ह नीचे में काम करथे भाई ह, तो ओवरहेड मेंटेनेंस के काम चलत हे, तो वहाँ पे बैरिकेडिंग घलो नहीं करे गे। अगर बैरिकेडिंग करतिस तो कोई व्यक्ति वहाँ जाए नहीं, बैरिकेडिंग नहीं होए, पहला चीज़। दूसरा, यहाँ के हमन वो हर वर्कर से बात करे हन, तो हर वर्कर के कहना है कि जूता घलो हमन अपन घर से पहिन के आथन, सेफ्टी के नाम में हमन ला हेलमेट भी प्रोवाइड होथे, तो पहिने हे, नहीं पहिने हे, कोई मतलब के नहीं है। तो अइसन यहाँ सेफ्टी के हाल है। अब अइसन सेफ्टी के हाल है, तो जैसे रोजाना काम करत रहिस हे, वैसे रोजाना काम करे ल आइस, और दुर्घटना हरे हो जथे। आज वो दुर्घटना हो गए, लेकिन काकर लापरवाही से? आप वहाँ सेफ्टी बैरिकेड नहीं बना हो, आप हेलमेट प्रोवाइड नहीं करा हो, आप सेफ्टी के कोई भी प्रकार के नियम पालन नहीं करत हो, तो दुर्घटना तो होना है ना। और एकर जिम्मेदारी काकर हे? जेन ये कंपनी प्रबंधक है, तेकर जिम्मेदारी है, ये कंपनी के मालिक के जिम्मेदारी है, और ओकर ऊपर बराबर एफआईआर होना चाहिए। अउ एकर बर हमन ह जो मुआवजा बर पीड़ित परिवार जेन हे, हमन ला आवेदन दिस हे कि क्रांति सेना हमर मन के लड़ाई ला लड़े। आज वो लड़ाई ला लड़े बर बैठे हन, अउ यही लड़ाई हर क्षेत्र में लड़त हे। आप जानत हो, आपके चैनल के माध्यम से बतात हो, अभी 1 से 1.5 घंटा पहली सिलतरा में ही एसकेएस कंपनी में जेन भाई 50 फीट से गिर गे रहिस हे, ओला 30 लाख रुपया के मुआवजा दिलवाइस हे। अउ इहाँ के तहसीलदार मन किथे कि ये नियम कानून में नहीं है। कैसे नियम कानून में नहीं है? भाई, आप जेन देत हो तेन ला दो ना, कंपनी मालिक से लेबो बाकी ला। काबर ओकर लइका, दू झन लइका हे, ओकर मिसेस हेवय, तो ओकर भविष्य के सवाल हे। अकेला पालत रहिस हे ओला, ओकर भविष्य बनात रहिस हे, आज वो नहीं है, तो ओकर भविष्य ला देखही कोन? अगर क्रांति सेना के मांग अउ परिवार के मांग अगर पूरा नहीं होइस, त एकर से ज़्यादा आंदोलन अउ करे जाही? अगर हमर मन के मांग पूरा नहीं होही, तो मोर ख्याल से छत्तीसगढ़ में जेन भी व्यक्ति क्रांति सेना के तेवर ला जानथे, वो बहुत अच्छा से जानथे कि हमर मांग पूरा नहीं होए, तो हमन उग्र आंदोलन करथन। अउ उग्र आंदोलन अउ हमर मन के आंदोलन के तरीका भी बहुत अलग होथे। कोनो ला न कोनो प्रकार के नुकसान नहीं होए, लेकिन हमर आंदोलन से सरकार ला बहुत नुकसान होथे। तो ये आंदोलन ह अगर यहाँ पूरा नहीं होही, तो रोड में उतर के आंदोलन करबो। कब तक हमन ला मुआवजा नहीं दिही अउ कब तक ये पीड़ित परिवार के मांग ला पूरा नहीं करे? मांग पूरा करे बर ही बैठा है, इधर बैठे हन हमन ह। घर वाले ह जतका में संतुष्ट होही, हम वो मानो में संतुष्ट हन। अउ भाई, मृतक परिवार बर आप मन के का कहना है? मृतक परिवार के कहना है कि हमन भैया के साथ हमेशा साथ हन, अउ ये दुखद घड़ी में हमन दिन अउ रात बैठे बर तैयार हन, अउ बैठे भी हन। कंपनी के मालिक मन आए हैं, तहसीलदार मन आए हैं, अउ देख लो, अइसन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के ऐसे स्थिति है कि मालिक के तरफ से तहसीलदार बात करे बर आवत है। अउ कइसन बोलत हे, 2 लाख 4 लाख के बात करत हे। आज छत्तीसगढ़िया मन के 2 लाख 4 लाख बस के कीमत हे छत्तीसगढ़ में, हैं? ये कंपनी ह बिना सेफ्टी के काम करवाथे। इही कंपनी नहीं, इंडस्ट्रियल एरिया के पूरा जितना कंपनी हे, ये बिना सेफ्टी के, बिना जे वर्कर मन के जो ओकर जो भविष्य के जो रहिथे, पीएफ, एसआईसी, दुनिया भर के, ये कुछ नहीं है। सिर्फ छत्तीसगढ़िया मन ला बइला भैंसा टाइप के बस काम करवाथे। तो अइसन छत्तीसगढ़ में चलत हे अउ छत्तीसगढ़िया मन ला समझे ल लगही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार छत्तीसगढ़िया मन बर लड़त हे अउ पीड़ित परिवार मन हमन लगातार लड़बो, दिनों रात एक करबो। जइसे जिला अध्यक्ष जागेश्वर भाई बताइस हे कि हमन अगर ये मुआवजा ला नहीं मानही, त हमन रोड में उग्र आंदोलन करबो अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर ला जानत हे, ये हम साथ में हन। लगातार आंदोलन छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत आत हे, वैसना यहू आंदोलन ला करत हे। अउ इहाँ के जो कंपनी हे, इहाँ सेफ्टी के कोई सेफ्टी नहीं है कोई भी तरीका से। मतलब, अब अइसने काम चलत हे, अतना बड़े कंपनी में कोई भी प्रकार के सेफ्टी नहीं है। एकर सेती आज अतना बड़े दुर्घटना घटे हे। संगवारी हो, वो आगे के न्यूज़ ला देखे बर बने रहो। जोहार छत्तीसगढ़।